पहला प्रशन, सदान मनक मातृभाषाके का कहल जायेला? Option A Sadri, B Gawari, C Sadri, D Sadani. सही जवाब हिके ऑप्शन डी सदानी। दूसरा प्रशन, मुँह और नाक से उच्चारित ध्वनि समूह के का कहल जायेला? ऑप्शन ए भाषा, बी वर्णमाला, सी वर्ण, डी बोली। सही जवाब हिके ऑप्शन बी वर्णमाला। तीसरा प्रशन, बोली भाषा में मुद अंतर का होवेला? ऑप्शन ए उद्देश्य में, बी व्यवहार में, सी एकरूपता में, डी संस्कार में। सही जवाब हिके ऑप्शन बी व्यवहार में। चौथा प्रशन, भाषा कर काम होवेला? ऑप्शन ए लिखेक ले, बी बोलेक ले, सी देखेक ले, डी भाव विचार के बताएक ले। सही जवाब हिके ऑप्शन डी भाव विचार के बताएक ले। चौथा प्रशन, झारखंड में कय ठो भाषा परिवार कर भाषा मन अहैं? Option A 9, B 3, C 5, D 4। सही जवाब हिके ऑप्शन बी 3। पांचवा प्रशन, जे आदमी काव्य रचना करेला उके कौन नाम से जानल जायेला? ऑप्शन ए गीतकार, बी साहितकार, सी रचनाकार, डी कवि। सही जवाब हिके ऑप्शन डी कवि। छठा प्रशन, बोली कर व्यवहार कहाँ करल जायेला? ऑप्शन ए आम जिनगी में, बी लोक साहित्य में, सी घर परिवार में, डी देवल शोभे। सही जवाब हिके ऑप्शन डी देवल शोभे। छठवां प्रशन, आधुनिक नागपुरी कर शुरुआत कब से मानल जायेला? Option A 1947, B 1960, C 1980, D देवल कोनो नहीं। सही जवाब हिके ऑप्शन ए 1947। सातवां प्रशन, छोटानागपुर कर पुरना भाषा कर रूप में कोन आर्य भाषा आहे? Option A Hindi, B Khortha, C Sadani, D Urdu. सही जवाब हिके ऑप्शन सी सदानी। आठवां प्रशन, भाषा शब्द में कौन धातु जुड़ल आहे? ऑप्शन ए वाक, बी वानी, सी भास, डी भाक। सही जवाब हिके ऑप्शन सी भास। नवा प्रशन, नागपुरी लोक कथा कोन साहित्य कर उपभाग हिके? ऑप्शन ए लोक साहित्य, बी मौलिक साहित्य, सी शिष्ट साहित्य, डी लोकवार्ता। सही जवाब हिके ऑप्शन ए लोक साहित्य। दसवां प्रशन, लोक कथा के कौन कौन नाम से हमरे बीच जानल जायेला? ऑप्शन ए लोक कहानी, बी ग्राम्य कथा, सी नानी कहानी, डी देवल शोभे। सही जवाब हिके ऑप्शन डी देवल शोभे। 11वां प्रशन, बोली कर विशेषता होवेला? ऑप्शन ए क्षेत्र कर आधार पर, बी भूगोल कर आधार पर, सी समाज कर आधार पर, डी लिपि कर आधार पर। सही जवाब हिके ऑप्शन ए क्षेत्र कर आधार पर। 12वां प्रशन, झारखंड में कौन भाषा के राइज भाषा कर दर्जा मिलल रहे? Option A Hindi, B Nagpuri, C Khortha, D Bangla. सही जवाब हिके ऑप्शन बी नागपुरी। 13वां प्रशन, नागपुरी कर उद्भव कोन अपभ्रंश में हुई है? Option A Shauraseni, B Maharashtri, C Ardhamagadhi, D Magadhi. सही जवाब हिके ऑप्शन डी मागधी। 14वां प्रशन, नागपुरी भाषा में कौन भाषा कर प्रभाव सब में बगरा पइड़ हे? Option A Dravida, B Sanskrit, C Gujarati, D Awadhi. सही जवाब हिके ऑप्शन बी संस्कृत। 15वां प्रशन, भाषा में चमत्कार लाने कर काम कोन करेला? ऑप्शन ए बुझुअर, बी लोकगीत, सी मुहावरा कहावत, डी ध्वनि। सही जवाब हिके ऑप्शन सी मुहावरा कहावत।